रंजित राज जहिया से देखनी हम बानी पगलाई दिलवा में बसल बारी वो हर जाई जहिया से देखनी हम बानी पगलाई दिलवा में बसल बारी वो हर जाई फोनवा काटेली मालदारा भंगावाली फोनवा काटेली मालदारा भंगावाली फोनवा काटेली मालदारा भंगावाली रंजित राज के मोबाइल देहनी एयरटेल के सिम हो तब नहीं फोन उठावे करे खातिर मेल हो ओप्पो के मोबाइल देहनी एयरटेल के सिम हो तब नहीं फोन उठावे हमके लागत बियाउत बारी जाली हमके लागत बियाउत बारी जाली फोनवा काटेली फोनवा काटेली फोनवा काटेली मालदारा भंगावाली फोनवा काटेली मालदारा भंगावाली फोनवा काटेली मालदारा रंजित राज जब जब देखी ऑनलाइन बाके संजीव शराबी मोरे खूबसूरत ओठ पर जब जब देखी ओकरा ऑनलाइन बाके